नमस्कार, मेरा नाम गुड्डू है और आप देख रहे हैं दूर की सोच। अभी हम मौजूद है बांसडीह मेला में, जो कि पहले के तरह अब यहाँ जो है मेला नहीं लगता है। एक जो है ये इतिहास था यहाँ बांसडीह मेला, जो कि काफ़ी बैल के लिए ये जाना जाता था। यहाँ इतना ज़्यादा बैल का मेला लगता था कि शायद यहाँ इस ज़िला में दूसरा कोई इस तरह का मेला नहीं लगता था। अभी ये चाचा हैं और ये कहाँ से आए हैं और ये बैल लेकर आए हैं, इन सब जानने का प्रयास करेंगे। अब चाचा कहाँ से आए हैं? आरा जिला से। आरा जिला से। अच्छा, कितना बैल लेके आए हैं? हमार बैल 60-70 आवेला। 60-70। अभी कितना लेके आल बनी? अभी हमारा बेची के बैल बाचल बा अभी 17-18 हो। 17-18 को। अच्छा, कितना दिन से रखले बनी है? 2 महीना हो गए। 2 महीना हो गए। अच्छा, तब बेचाइल है ना? अभी बेचाइल है, बेचाला आवेला फिर बेचाला बाचेला बचेला। अच्छा, कितना दिन से जौन जे बा ये मेला में रउरा बैल ले आवतनी? बहुत दिन से बाबा दादा कुल आवते रहला, अब हमनियो के आवतन जे। अच्छा, मेला के स्थिति जौन जे बा पहले से अभी में का अंतर बाटे? अंतर बा, कम माल बा, कम ग्राहक बा। अच्छा, बहुत ज्यादा अंतर बा कि तनी मुनी अंतर? माने कि आधा आधी के अंतर बा का जी। आधा आधी के अंतर बाटे। अच्छा, अब शनिचर के मेला लागत या निमन बैल जुटता, ग्राहक जुटता किसान। अच्छा अच्छा, कौन कौन बैल बा मेरा? हमार कुल बैल बा। कुल माने जितना बाटे उड़े बाटे? अरे बा मेरा उड़े बस एगो बानी। हाँ हाँ। अब बाकी लोकल लोग और दिन लेके आवाला लोग? लोकल शनिचर के सूख के आइलो, सूख के गिर जाई। अच्छा, सूख के गिर जाइए। शनिचर के जौन जे बा यहाँ मेला लागेला। तो ये देखा दी सारा बैल राउडे बाटे? हमारे बा हो। जितना बैल बाटे राउड बाटे? हाँ हमारे बा राउड बाटे। अच्छा, जौन जे बा बैल के रेट का होला? अब जैसन बैल बा वैसन दाम। वैसन दाम बाटे। अच्छा, रउरा किन के बेचनी की अपन बाटे सब? घर के किन के आवेला बेचाला। किन के आवेला? जौनपुर जिला से आवेला। अच्छा, एकनी के खियावे खातिर जौन गवत होला उरा घरे से ले आवनी की ने? ना, एजे से किन के आवेला। किन के मंगानियो मिलेला। अच्छा, गांव के लोग से मदद भी मिलेला। बाकी जौन जे बा यहाँ के बांसडीह मेला हटे और ये बैल के मेला खातिर प्रचलित मेला बाटे। बाकी कुछ लोग बा लोग यहाँ के लोकल भी, वो लोग से भी हम जान लेता नहीं कि अभी मेला के जौन स्थिति बाटे पहले से और अभी में कितना अंतर बा। काहे से तो पहले जौन बांसडीह मेला बाटे बैल खातिर इतना प्रचलित रहा कि ये जिला में 1 नंबर स्थान जौन जे बा ये मेला के रहत रहे बैल के मेला खातिर। बाकी भैया जौन जे मेला लागत बाटे, रउरा कितना दिन से मेला के देखत नहीं? लोकले बनी नु? हमर बचपन के अंगारी से, हमारा एथी के जन्म के अंगारी से मेला लागता। यानी कि रउरा जब से होश संभलले बानी तब से मेला के देखत नहीं? अच्छा, तो पहले में अब में का अंतर बाटे मेला में? बहुत अंतर बा। बचपन में हमनियो के एथी रहे कि मेला उला में एथी करती स देखती स, तले जवानी बा चढ़ल हमनी के तो मेले खत्म हो गए। मेले खत्म हो गए। बाकी जब मेला लागत होखी तो आसपास के लोग के रोजगार भी मिलत होई। यहाँ के लोग जौन जे बा दूर दूर से जब लोग आवत होई तो लोग के कुछ खाए पिए के व्यवस्था खातिर यहाँ के लोग बेचत भी होई। ऐसा देखले बानी रउरा? देखले बानी। तो शायद अभी वो प्रकार के मेला लागत रही तो आसपास के लोग के रोजगार भी मिलित, लेकिन अब वो प्रकार के मेला ना रहल। उतना मेला नहीं खे ना, उतना ग्राहक बा। अच्छा हाँ। अच्छा, अब बैल के जौन जे बा व्यापारी करे में फायदा बा चाचा? अब जौन बा तौन बढ़ले मानू, पहले लेखा का बा बगैर अब पेटे खेटे अपन करे के बा चले। अच्छा, मान ली कि केहू चाहे कि हम बैल के व्यापारी क के अपन घर परिवार चलाई तो चला सकता? काहे ना चला सकी, माने उतना फायदा बाटे? फायदा तो बढ़ले बा, बिना फायदा के कौन काम होई। अच्छा, तो यानी कि अभी भी जौन जे बा अपन घर परिवार चलावल जा सकता? काहे ना चली, यही पनु आदमी बा, यही से चलता। यही से चलता। हाँ। बाकी स्थिति बाटे यहाँ के बांसडीह मेला के और ये बैल खातिर जानल जात रहे मेला। लेकिन अभी रउरा देख सकतनी चाचा आरा से लेके आल बानी बैल, कुछ महज 10-20 गो बैल बाटे और बाकी में एक सब चाहिए।